जय जोहार संगवारी हो। तो संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के पहली तिहार हरेली तिहार के आप मन ला बहुत बहुत बधाई हो। त संगवारी हो, हमर हरेली तिहार के पकवान चीला रोटी ला आज बनाबो। अउ संगवारी हो, एला पारंपरिक तरीके से बनाबो कि हमर छत्तीसगढ़ म कैसे चीला रोटी ला बनाए जाथे। त चला संगवारी हो, चीला रोटी ला बनाना शुरू करत हन। त चीला रोटी बनाए बर सबले पहले ये जग मैं हा एक कटोरी चाउर आटा के पिसान ला ले हव संगवारी हो, जेला कि मैं हा चाल लेहत हव। त अब संगवारी हो, चाउर आटा के घोल तैयार करे बर पानी ला गरम करबो। त ए जग मैं हा 2 गिलास पानी ला गरम होए बर छोड़ दे हव। पानी ला हमन ला 60 से 70 डिग्री हे गरम करना हवे, मतलब कि उंगली डाले से उंगली हा चट से जले, इतना ही हमन ला गरम करना हवे। त ए जग पानी हा भी गरम हो गए हवे संगवारी हो। त अब ये चाउर आटा म नमक डालबो अपन स्वाद के अनुसार। एकर बाद म संगवारी हो, 1 गिलास गरम पानी ला लेना हवे अउ चाउर आटा के पिसान म डालते जाना हवे अउ चम्मच से मिलाते जाना हवे संगवारी हो, हाथ से मत मिलइहा। अभी थोड़ा सा पानी हा गरम हवे, त चम्मच से ही आप मन मिलइहा। पारंपरिक तरीका से जो चीला बनथे संगवारी हो, वो नमक डाल के बनाथे या फिर गुड़ डाल के बनाथे, जेहा कि खाए म बड़ स्वादिष्ट लागथे। अउ कोई भी चीज ये चीला म नइ जाए संगवारी हो। त 1.5 गिलास पानी म बस इतना ही पानी बचे हवे संगवारी हो। अउ एकर घोल ला देखा, ना ज्यादा पतला अउ ना ज्यादा मोटा हवे। त अब एला ढक के संगवारी हो 10 से 15 मिनट बर छोड़ देबो। तब ले ये चीला के साथ खाए बर टमाटर के चटनी, जेला कि पताल के चटनी भी कहिथन, ओला बना के तैयार कर लेथन। त मैं हा ए जग संगवारी हो दो मीडियम साइज के टमाटर ला भूनत हव, अउ साथ म संगवारी हो एक मिर्ची ला भी भूनत हव। ये टाइप से भूनल मिर्ची के चटनी हा खाए म बड़ स्वादिष्ट लागथे। त मिर्ची हा भुना गे हवे संगवारी हो, त मिर्ची ला निकाल लेथन अउ टमाटर ला अउ बढ़िया ले भून के तैयार करबो। त ए जग आप मन देख सकत ह संगवारी हो, हमर टमाटर ह भी भुंजा गे हवे। त अब टमाटर ला उतार लेथन। त अब एला सिल लोढ़ा म पीस के तैयार करबो। त ए जग मैं ह संगवारी हो सिल म धनिया पत्ती, मिर्ची अउ टमाटर के छिलका ला उतार के काट के सिल म पीसत हव। अउ जैसे ही संगवारी हो हमर चटनी ह बढ़िया ले पिसा जाही, तब एमा स्वाद के अनुसार नमक डालबो अउ बढ़िया ले मिलाए लेबो। त ए जग हमर चीला रोटी के संग खाए बर टमाटर के चटनी बन के तैयार हवे संगवारी हो। त अब फटाफट हमन चीला रोटी ला बना के तैयार करथन। त सबले पहले संगवारी हो, हमर चाउर वाले घोल ला एक बार चम्मच ले एकदम बढ़िया ले मिलाना हवे। अउ जैसे ही आप मन चीला रोटी ला डालिहा ना तवा म संगवारी हो, ओकर से पहले भी चाउर वाले घोल ला बढ़िया ले मिला लेना हवे। त हमर तवा ह भी गरम हो गे हवे संगवारी हो। त मैं हा ए जग तेल ला तवा में फैलाए लेहे हव। त अब ये घोल ला 1 चम्मच लगभग ए तरीका ले डालना हवे अउ आंच ला मध्यम आंच म रखना हवे। एकर बाद म एला ढकना हवे। 30 से 40 सेकंड बर ही हमन ला ढकना हवे संगवारी हो। अउ संगवारी हो, फिर ढक्कन खोल के एला पलटना हवे। त अब एला पलट के फिर से ढक के पकाना हवे। त ए जग आप मन देख सकत ह संगवारी हो, दोनों तरफ बढ़िया ले चुर गे हवे। त अब संगवारी हो, एला निकाल लेबो। त हमर हरेली तिहार के चीला रोटी बन के तियार हवे। त अइसनेच ही संगवारी हो, सबो चीला ला बना के तियार करबो। एक बात का ध्यान रखना हवे संगवारी हो कि एकदम तेज आंच म या फिर एकदम धीमा आंच म नइ पकाना हवे ये चीला ला, नइ त आप मन के चीला ह जर जाही या तो कच्चा रह जाही। अउ का होथे ना संगवारी हो कि क्रिस्पी भी हो जाथे हमर चीला ह। त संगवारी हो, चीला रोटी नरम मुलायम रुमाल जैसे एकदम पतला होथे, तब वो चीला ह खाए म स्वादिष्ट लागथे। अउ संगवारी हो, साइज आप मन बड़ा या छोटा भी बना सकत ह, जो भी साइज आप मन ला पसंद होही। त ए जग आप मन देख सकत ह संगवारी हो, एकदम नरम मुलायम पतला चीला बन के तैयार हो गे हवे। जेमा ना तो ज़्यादा तेल लागथे अउ ना ही ज़्यादा टाइम लागथे। फटाफट बन के तैयार हो जाथे संगवारी हो, अउ खाए म भी एकदम स्वादिष्ट लागथे। अउ ये टमाटर के चटनी चीला के जान हवे संगवारी हो, मतलब कि पारंपरिक रूप से चीला रोटी ला टमाटर चटनी के साथ ही खाए जाथे। त संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ के प्रसिद्ध चीला रोटी, जेला कि हरेली तिहार म बनथे, अउ वो पारंपरिक तरीका से बने आज के ये चीला रोटी आप मन ला कैसे लागिस, नीचे कमेंट करके जरूर बतइहा। त मैं हा संगवारी हो, अउ नवा नवा रेसिपी के वीडियो आप मन बर लेके आहूँ। त संगवारी हो, अपन मया दुलार ला बनाए रखियो। त मिलथन नवा वीडियो मा, नवा रेसिपी के साथ मा। तब तक बरी जय जोहार, जय छत्तीसगढ़।